बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर 36 के। छत्तीसगढ़ शासन द्वारा जंगली हाथी मन के सुरक्षा बर लेमरू हाथी कॉरिडोर घोषित करे गए रहिस हे, ताकि हाथी ला संरक्षित करे जा सके। धरमजयगढ़ वन मंडल अंतर्गत ग्राम पोरिया, बोरो, किंधा, नेवार ला भी लेमरू हाथी कॉरिडोर म शामिल करे गए हे। फिर सैकड़ों के तादाद म ग्रामीण धरमजयगढ़ तहसील कार्यालय पहुंच के आपत्ति दर्ज कराइन। लिखित म आपत्ति दर्ज करात हुए ग्रामीण मन बताइन के हमर पास एकर अलावा अउ कोई जमीन नइ हे। अगर ए भूमि ला जंगली हाथी के सुरक्षा बर अधिग्रहण कर लिए जाही, त हमला जीवन यापन करे म भारी कठिनाई के सामना करना पड़ही। हम लोग जंगली हाथी सुरक्षा हेतु लिमरू हाथी रिजर्व का निर्माण के लिए हमें नोटिस भेजा गया था, तो उस नोटिस के समय हम लोग दावा आपत्ति डालना आए हैं। तो हम लोग वहाँ जीवन यापन कर रहे हैं, वहाँ जी रहे हैं वर्षों से, और तो अभी वहाँ पर इस प्रकार का प्रोजेक्ट रख देगा तो हम कहाँ जाएंगे? कहाँ जाएंगे? हम रहना ओमा ओ घेराव करही त डालही हमन ला, अउ हमन ला कुदाही, कहाँ कुदाही हमन ला? हमन नी भागन उहाँ ले। बाड़ी करथन सब चीज, हमन खेत डोली बने हन, सब चीज करे हन, त हमन थोड़े भागबो, घर दुआर बने हन, अउ चलत हे त हमन नी भागन उहाँ ले। मुआवजा नहीं चाहिए हमको। आपत्ति डाले हैं। का? हाथी वाला। हाँ? हाथी भगवाने के लिए। अच्छा। का है? हमारा गांव में गोडरा बनाए हाथी के, तो हम गोडरा बनाए, हम नहीं दे, हमर जमीन ला हम दे भी नहीं सकत है। पोरिया गांव के 128 परिवार के कुल जनसंख्या 648 ए परियोजना ले प्रभावित होही। प्रभावित गांववासी मन के कहना हे, अगर हाथी कॉरिडोर के निर्माण होही, त हमर बर परेशानी होही। कृषि योग्य भूमि ले छीन जाही। सरकार कतका मुआवजा देही, यहू स्पष्ट नइ हे। धरमजयगढ़ ले दुबराज पटेल के रिपोर्ट।